बैठा तनी बैठ जा अब तो एगो चुटकुला कहले बड़े हमरा मेहरारू पर तो भैया हमार फर्ज बनता जगर चुटकुला के जवाब लिख दे तो मने दिन भर हम सोच में पड़ जाए आज हो भोला भंडारी के हम जवाब ना देनी हम का जने हम बढ़ई की यहाँ गईनी आ कहनी कि भाई एगो पलंग बनावो आज कोनो दिक्कत ना होखे तो कहीं उ कहले जे व्यास जी और वो मेहरारू के साथ मने एमे ई चुटकुला ना शोभत हम सुमिरन बंदन में कोनो चुटकुला ना कहनी है हंसावे वाला बात ना कहनी है तब दे मेहरारू के लगे तू चल गइलो आ तहर जानत रहू का लगी है तू हमरा के बाबा कहेलो तो तारा का लगी है इया लगी तो ई गलती बात बा आई तो सभे कहेला जे देखी पंडित जी के लइका छोट होखे चाहे बड़ होखे लोग का कहेला बबे कहेला और वो सब माने नहीं तबे नु माने नहीं तबे तो हमारा मेहरारू कब तारा पाप लागी लेकिन भोला भंडारी हवन 2 साल भइल बियाह भइले 2 साल हां भाई इनका मेहरारू के नाम हम जे करा के कहीं जे हमनी के प्यार से केहुली ना भाई माने केहुली नाम हो अच्छा नाम में केहुली इनका मेहरारू के आएगो हिनके खानी छोट सालिन बिया अच्छा ओकर नाम सबली सार्वजनिक ही तो देखी एक दिन भैया आश्चर्य के बात ई देखनी आज बरा तो धोती कुर्ता गमछा लेले बड़े ससुरारी जात रहले हम आवत रहनी पटना से गा के कहनी कि चलो भोले भंडारी के हम रुक जाता नहीं तो देखो तनी कि ससुरारी के जाए के तैयारी बाड़े अब अचानक हम चल गईनी आ देखनी इहे आ कि ओ दिन धोती ना पहिनले रहले जींस आ टी-शर्ट पहिनले रहले आय अपना मौगियों के जींस टी-शर्ट आय अपना सलिनियों के जींस टी-शर्ट अच्छा आश्चर्य के बाद भैया ये देखो नी कि इनका मौगी के मने आगावा टी-शर्टवा के आगावा हे जे लिखल रहे अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया आगावा लिखल रहे लिखल रहे कि अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया माने दूध के प्रचार करत रहे इनका का और तकनी जींस पहिनले रहले आ जींसवा के चाइनवा के आगवा लिखवले रहले कुरकुरे है टेढ़े है मगर मेरे है टिंगो टेढ़े मेरे ना जी हां महाराज कुरकुरे है टेढ़े है मगर मेरे है सबसे तो माने आश्चर्य के बात इनका सालिन पर देखनी अच्छा का देखनी अरे महाराज जिनसवा के पीछावा कुल्हावा लिखवावले रहली जानत नहीं का भैया घड़ी डिटर्जेंट पाउडर पहले इस्तेमाल करे और फिर विश्वास करे चुटकुला अब तू लोग देखो तू जितना हेंगा करत रह मदारी कि तू अपन नहीं कर एगो गुडू हलचल अरवल जिला के बाड़े आ हमनी के साथ रोज गौनई होला तो ऊ कुली देखावेला तो उनका में अच्छा लागेला आ उनके नकल तू करत रह त ऊ ठीक नहीं खे हो सबेरा ही हमरा द्वार पर बाना रहला मरले बन दूसरा जगह रहती जानू तब तनी चली ती दुआरे पर बानी जा तो अगर नहीं गायब जाते बरा लोग कहि जानत नहीं केंगे कहले कि बरा ब्यास के नियम हो गइल बा छुछुनर के तू छुछुनर हो हम ब्यास है तू हम छुछुनर हां तू हम छुछुनर ना है काहे हमनी के लोग बड़ा प्यार से कहेला ब्यास जी ना जी अब ब्यास से बरा हमनी के कहाए लायक नहीं खिजा ना पहले के ब्यास रहले हां जेकरा के हमनी के माने ने जब प्यार से बबुआ महात्म तिवारी जी तो उस सब ब्यास रहले हैं ए बारा के हमनी के धरोहर जेकरा के शिरोमण नाम से हमनी के जानी ले जा सुखनंदन यादव जी पुलिस राय जी ना हो बबुआ तो ब्यास वो करे के कहल जाला जेकरा के हमनी के कुछ वेद के बख्यान करे ना जी हमनियों के ब्यासे हो जा
तो उ लोग ब्यास रहल तो जान जाए भैया कि उ लोग के गड़िया में पूरा के पूरा किताब रही किताब रही आ हमनियों के भैया ब्यास हो जा गड़िया के गेटवा खोली ना एगो बोतल एगो नचनिया आ दू चार गो गिलास आ वही में सर सर चिखना देते मारत रह घिंचत रह कुछ के कमी नहीं कुछ के कमी नहीं ओमे और अंडा सब सही ते मारी ब्याज मारी तब ब्याज के ही नियम ना हो।